असांजो दीन ऐं मज़हब आहे इंसान सां मोहबत असीं सचल जहिड़ो सूफ़ी असीं सचल जहिड़ो सूफ़ी सचो इंसान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं न की शैतान था चाहियूं असीं सूफ़ी आहियूं माण्हू न की हिंदू न की मोमिन न की आज़ाद मुंहिंजी का न की हिंदू न की मोमिन न की आज़ाद मुंहिंजी का जो ही आहियां सोई आहियां तुंहिंजो एहसान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं न की शैतान था चाहियूं असीं सूफ़ी आहियूं माण्हू असीं सिंधी आहियूं माण्हू अमन अमान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं न की शैतान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं